देखत हस, ये हमर खदर कुदे घर हे लता। हाँ जी। ते एक काम कर, ते इही जगह रह, मैं मोर बाबूजी ला बुलात हूँ। ठीक है जी। ठीक है ना? हाँ। बाबूजी, ए बाबूजी। वाह, प्रेम अस का जी? वाह, बाबूजी। हाँ। पाँव परत हूँ बाबूजी, पाँव परत हूँ। खुश रह दादा, खुश रह दादा। ते ह कहाँ चल दे रहेस बाबूजी? मैं कहाँ जाहूँ रे मोर हीरा? बखरी डहन सेमई ला लगा दे हूँ बेटा। अच्छा। अरे वो पठरू मन खवइच करत, वो भी देखत। ओहो। अब मैं कहत हूँ। हाँ। कैसे हमर घर प्रेम नइ आय? कैसे ओकर छोटू एक एक मिले नइ होहे? मोला देखत रहेस गा। फेर अउ मैं तोला गली गली खोजत हूँ। फेर आज के मजा आगे बेटा। कैसे बाबूजी? आन दिन स्कूल ले आस, उंघर्रा असन उंघाय उंघाय रहस। वाह। अब आज तो बाबूजी। सही में बाबूजी, ते सही समझेस गा। हाँ। जानथस बाबूजी? हाँ। आज हमर खुशी के दिन हे गा। आज हमर खुशी के दिन हे? हव बाबूजी। एक बाटल एक झी मंगा। वाह। बाबूजी, हैं? मैं तोर बर खुशखबरी लाहूं गा। त खाए के दे ना गा। ओहो मोर बाप, ए खाए पिए वाला नोहे गा। काय जी? ए ह ना सुने वाला हे। सुने वाला? हाँ बाबूजी। अच्छा हे, बता रे। अउ वो भी ना दो दो ठन खुशखबरी बाबूजी। दू ठन? हाँ बाबूजी। डोकरा, बड़ दिन होगे खुशखबरी नइ सुने हों रे। त सुनबे बाबूजी। एक ठन ला रहन दे, एक ठन ला बता। सुनबे ना? हाँ। त सुन बाबूजी। हाँ। फर्स्ट खुशखबरी ये हे बाबूजी। का जी? आज ही तोर प्रेम ह ना। हाँ, हाँ। आज पूरा कॉलेज में फर्स्ट आगे बाबूजी। मोर बेटा प्रेम कॉलेज में फर्स्ट पास। हाँ बाबूजी। दही ल खाए बर खाए कन्हैया। मटकी ल काबर फोड़े हो राम, दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल काबर फोड़े हो राम, दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल काबर फोड़े हो राम। बाबूजी, ए बाबूजी, ते ह कैसे करथस गा? मोला कैसे कर सकत हे? कैसे लेड़गा आदमी का? वाह। अरे भाई, मोर लइका कॉलेज में फर्स्ट पास होगे। हाँ। त ऊँघात रहूं गा। ओहो, त अतिक झूमरत हस गा? जानथस बाबूजी? हाँ बेटा। अभी तो केवल फर्स्ट खुशखबरी सुने हस गा। अउ का हे? अभी दूसरा खुशखबरी अउ बचेच हे बाबूजी। हाँ, रहा मोला सुरतान दे ले। वाह, अभी सुरताय के टाइम नहीं हे। चल लगातार जान दे। दूसरा खुशखबरी ये हे बाबूजी। का बेटा जी? आज ये तोर प्रेम ह ना। हाँ, हाँ। आज नौकरी में लगे बाबूजी। मोर बेटा प्रेम नौकरी में? हाँ बाबूजी। जय हो बाबा। सन्ना ना नन्ना नन्ना हो ललना हो। सन्ना ना नन्ना नन्ना हो ललना। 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 ए बाबूजी, ते ह कैसे करथस गा? अच्छा सुलहा भंडार से बंद कर देथस रे। वाह। अरे भाई, काकर दाई ददा खुश नइ हे दाई हो? कॉलेज में फर्स्ट पास होगे, बेटा ल गरीब ल नौकरी मिल गे। अच्छा। मैं दुनों सुने त भन्ना गे रहेंव रे। वाह। त अपन तो हाथ देवता चढ़े कस करथे। कैसे करबे ददा? आदमी हे ना, कुछ धन पाथे त बड़ा खुशी हो जाथे बेटा। ऐसे बात हे बाबूजी। अच्छा, ये बता। हाँ। ते अभी मोला बतात हस, बाबूजी कॉलेज में फर्स्ट पास। हाँ बाबूजी। त तुम्हर हे कहाँ हे? वाह, वो मार्कशीट ले बोलथस का गा? हाँ, तुम्हर मारपीट। ओहो मोर बाप, ओला मारपीट नहीं बोले। हाँ। ओला अंक सूची बोलथे गा, साल भर के कमाई बाबूजी। ता वही अंक सूची कहाँ हे कथों गा? ओला ना दुआर में रख दे हों गा। आन बखत के ला अलमारी में, अउ आज के ला दुआर में। ओ का हे ना गा, मैं आहों त घर में नहीं रहेस, त मैं दुआर में रख के ओला तोला खोजे बर चल। ले बाबूजी, तुरंत जल्दी आ बेटा, जल्दी आ। लता, ए लता। हाँ जी। जानथस? हाँ। तोला ना मोर बाबूजी बुलात हे। बाबूजी बुलावत हे? हाँ लता। ले चलो जी। ले चल। कॉलेज में फर्स्ट पास, दूसरा में नौकरी मिल गई। ए मोर बाबूजी कर पाँव छू लता। भाग ला संवरा। पाँव परत हों बाबूजी। जी, ए बाबूजी, बाबूजी, ए बाबूजी। ते मोला पागल समझथस का रे? बाबूजी, होशियार बराबर। कॉलेज में फर्स्ट पास, नंबर कहाँ हे रे कहेंव ना, दुआर में कथे। बता नंबर कहाँ हे? बाबूजी, उही तो मोर साल भर के कमाई हे गा। तुमन हाँसथो दाई, मोला हाँसी नइ आत। एदे मन तो ऊँघाए बर मरे जात। ऊँघाव मत, वो नंबर देखना हे, नंबर। हव, हमर घर कॉलेज में फर्स्ट पास होइस दाई हो, तेकर नंबर ए हे। कइसे हे नंबर ह? बेकार हे? बने हे? अच्छा, मैं पछताथों का? एमन एमए बीए कॉलेज पढ़त हे, मन अइसन नंबर लानथे। अब महूं कोई पांचवीं छठवीं पढ़, एक आध रेचकी मेचकी महूं ला। फेर का करबे, भोकवा नंबर हे। ले! ये सब बात काय, काय नहीं, मोला साफ साफ बता। बाबूजी, तैं नहीं जानस का? हाँ। ये काकर लड़की तेला? जानते हैं तो नहीं जानते। बाबूजी, ए उही घमंडी जीवन दाऊ के बेटी हे। अच्छा। जेन ह तोला पानी के खातिर खेत बड़ा बड़ा के मारिस हे। ओकरे बेटी हे। अब तोला सुरता हे बाबूजी, हाँ। मैं तोर सामने प्रण ले रहे हों गा। हाँ जी। कि वो दाऊ ला तोर चरण में झुकाहूं करके। शाबाश। देख बाबूजी, हाँ। ओकर लड़की हमर घर में हावे। हाँ, हाँ। वो दाऊ खुद ब खुद शर्मिंदा के मारे तोर चरण में मोर वचन पूरा हो गे गा। इनकिलाब, इनकिलाब। देश के बेटा कैसा हो, प्रेम जैसा हो। हो बाबूजी। हट। बड़ा होशियार बाबू है। बड़ा भारी वह पहाड़ ला फोड़ के आए, कइसे बता। मोर प्रण पूरा हो गे बाबूजी कहत। रावण असन भुंजा के मर गे कुंभकर्ण ल कोन पूछे। वाह रे प्रण पूरा करइया। त ये बता, ये कोन हे रे? बाबूजी, ओ ह ना तोर बहू ए गा। जय भगवान, जइसने खोजे वइसने पाए। तैं बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत। तैं बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। हाथी घोड़ा पालकी। जय हो गुरु घासीदास की। ले तो कम जोर से डोकरा ल फायदा हो हे। कॉलेज में फर्स्ट पास, दूसरा में नौकरी अउ तीसरा में बहू। देखा ना, कतेक अंतर हे, हैं? देथे तेला भगवान छप्पन फाड़ के अउ लेथे ते चमड़ी उधाड़ के। देखे दाई हो, तीनों चीज मिल गे ना, बाजा लागिस, न रुंधी लागिस, सगा लागिस, नी लागिस, न सील नी लागिस, चार ना खर्चा नी होइस। कइसन समधी, कइसन हे साले, हम घूमे ले नहीं आए। अउ हमर घर में दन के बहू आ गे। कइसे आए दाई? बाबूजी, मैं घर में कमाए खाए ला हूँ बाबूजी। हमर घर कमाए खाए ला हस? जी बाबूजी। मैं दूसरा घर लाई तो पीछे चल जात हूँ। दिन भर हक खा जात हूँ, आत हूँ तब रांध के खात हूँ। ये हमर घर कमाए खाए बर आए। हमर घर फैक्ट्री नहीं हे बेटी। देखे के घर के हाल, आधा खदर आधा छानी। बुढ़त काल में डोकरा मन के मत कर परेशानी। नहीं तो रात दिन होही बेटी झिका तानी। चार दिन के चांदनी अउ अंधियारी रात कथे बेटा, ये सजल डोकरा भोगे तब बतात हे। ये चारे दिन बर ए, अभी आँखी के एथी में हे, आगू में नहीं हे, अउ जे दिन आगू में आ जाही, ते दिन समझ में आ जाही। मैं का सोचे रहेंव जानथस? तैं बड़े घर के बेटी अस, बड़े के घर में जाबे, गहूं आटा आज पिसान के, बेलो बेलो के फूलो फूलो खवाबे। तहूं मोटाबे बेटी, उहू मोटाही। अरे गरीब घर रबे, 3 दिन में सुखा के। बाबूजी, एक काम ला लता कर सकथे गा? हाँ, त ठेकेदार के छीनी जान। खस्सी के मारे मोला हक खवा दे आज। ए ठेकेदार ए, वाह रे ठेकेदार, वो कहाँ राजा भोज, मैं गंगू तेली, ये रहने बर पेली। बनही, बनही, सबो रहने तन ली। बेटी। जी बाबूजी। ये समझात हों ते तोरे बर ए। ए घर में तोर कोई कल्याण नहीं हो बेटा। हमर गांव के मन आधा तोला जानत हे, आधा तोला नहीं जानत हे। जा ना दाई, ये हमर घर ले ते निकल जा माता राम। बाबूजी, ये ते का बोलत हस बाबूजी? हाँ बेटा। बाबूजी, हाँ। मोला घर से जाए ला बोलत हस बाबूजी? हाँ। बाबूजी, मैं घर में आऊँ ना बाबूजी, ते घर से मरे निकल हूँ बाबूजी, लेकिन जियत जियत नहीं रह सकूँ बाबूजी। ओहो। मैं तो प्रेम से प्यार करथों बाबूजी। हाँ, हाँ। अगर मोला ये घर के बहू स्वीकार नहीं करबे ना बाबूजी, तो मैं कोई डहन जाके फांसी लगा के मर। अरे, अरे, अरे। अब फांसी रोक मरहूँ नहीं तो का करहूँ, दूसरा। बेटी का कथे, बाबूजी, ते मोला बहू स्वीकार नहीं करबे, नहीं रखबे, मैं अपन प्राण ल गंवा दूहूं कहाथे। कोन हा कहाथे? ये प्रेम करे ते हा कहाथे। अउ हाथ हमर ठेकेदार का कहाथे पता करना हे। हेलो। का होगे बाबूजी? थोड़ा अंदर चलो। का होगे गा? तोर का विचार? बाबूजी, महूं लता से प्यार करथों गा, अउ सात जनम तक साथ दूहूं कहिके ना कसम खाय हों बाबूजी। हाँ, हाँ। अगर ते छोड़वाबे ना, त महूं कोनो मेर जाके फांस के मर जाहूं गा। ये तो मरही कि नहीं बाकी, काबर एकर उपरहा होगे ठेकेदारी। वो बिचारी सिर्फ प्यार करे हे अउ ठेकेदार सात जनम के ठेका ले। तोरे जैसे ठेकेदार रहे, गली गली एंट्री गेट बन जाए रे। अच्छा, यहू मर जाहूं कहाथे, वहू मर जाहूं कहाथे। अउ दोनों मन मर जाही त डोकरा खइता हो जाही। यही मन ला देख के पोटोर पाटर जियत हों, का करों, का नहीं, समझ नहीं आए, गरीब आदमी। ए, बहू बना लेंव दाई हो। हाँ, हाँ, हाँ। बढ़िया कहे हो, अच्छा कहे हो। भैया मन घलो कहाथे, दाई मन घलो कहाथे, बहू बना ले। बेटी। जी बाबूजी। मैं बहू बनाए बर जरूर बनाहूं, एक बात हे। का बात हे बाबूजी? बेटा, आज तो अच्छा हे, कल परन दिन तोर दाई अउ बाबू मोर घर में आ जाही बेटी। ओही दिन ये गरीब दास के लाज ला बचा ले बेटा। बाबूजी, आज ते मोला ए घर के बहू स्वीकार कर लेस बाबूजी। हाँ बेटी। ते चिंता मत कर बाबूजी, मैं सब बात ला बना लूहूं गा। अरे, सामने उसने कथे यह तो कोई बात नहीं, कि वो नहीं तो होही। ये दाई ददा मन के मोला आशीर्वाद मिले हे बेटा। हाँ बाबूजी। अरे, ते नानचुक रहे गा। अच्छा। अब तो गैस आ गे रे, लकड़ी के खाना। हाँ बाबूजी। छेना लकड़ी के। अरे, मैं तोला खाना बना बना के देंव। हाँ बाबूजी। अउ रंधई के मैं धुंगिया गेंव रे। ओहो बाबूजी, अब आज हमर घर खाना ना लता बनाही गा। आज नवा नवा बहू आहे हमर घर, आज बेटी खाना लता बनाही, बात ठीक हे। हाँ बाबूजी। लेकिन खाना के व्यवस्था छोड़, अरे पिए के व्यवस्था कर जल्दी। वाह। त तैं कब ले पिए चालू कर डरेस गा? अरे घर में चाय पत्ती हे, शक्कर हे, अदरक हे, सबो ल कुचरही लेड़गा। अच्छा, हाँ बाबूजी। हाँ, लंबा वाला गिलास में लाल चाह बना के लाही। अरे हव गा, सुनत हस लता? हाँ जी। बाबूजी हे ना चाय बर बोलत हे, ते बाबूजी बर चाय बना, अब मैं मोर दोस्त मन से मिल के आत हूँ। ठीक हे जी, मैं ना बाबू ला चाय बनात हूँ, मन घूम के आ जाओ। ठीक हे ना? हाँ। ले चलता हूँ। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, सिर्फ दो चार मुलाकात का मौका दे दे, सिर्फ दो चार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। लता बाबू, ए लता बाबू। का हो गे लता? अरे सुनत हस? हाँ। आनी त लता बेटी अते बेर ले पढ़ लिख के आ जात रहिस हे। आज कोन जनी का हो गे? अते बेर ले पढ़ लिख के नहीं आहे हव। अतका बेर ले स्कूल ले लता नहीं आहे? हाँ भैया। अच्छा ये बता। हाँ। मोबाइल लगा के देखेस? अई नहीं देखे भैया। अरे यार, जब घर में साधन हे तो लगा के देखना चाहिए रे भाई। ए लता के मम्मी। हाँ जी। कइसे ओकर मोबाइल तो स्विच ऑफ बतात हे यार। अई, ओकर फोन ह नहीं लगत हे? नहीं तो लगत हे रे भाई। अई, मैं हा कहत रहेंव लता बाबू। हाँ, हाँ। एदे हमर गाँव म आज पंथी होत रहिस या। ते डहान अपन संगी संगवारी मन सन देखे तो। हो सकथे अपन सहेली मन सन कार्यक्रम ला देखे ल गे होही, ले मैं जल्दी बुला के ले आथों ना। हाँ वो, अउ आज भोला तक बुला लेते हो। अच्छा, वो टुरा घलोक नहीं आहे रंग ला का। आजकल के लइका मन ला ना समय में आए करो रे बेटी हो, समय में जाए करो रे बेटा हो, कबे त कोन जन होही। जब चलथे आजकल के लइका मन अपने हिसाब से चलथे। ए किरण, अरे किरण, कहाँ टुरी? अरे ए पारो, काकरो घर डहान नहीं दिखे टुरी। ए सुमन, कहाँ गे टुरी मन? अरे भोला रे, भोला राम। वाह, काय बाबा, काय गा? अरे, कते डहान ले आत हस रे? त मैं झंडा चढ़ाथे ते डहान ले आत गा। आय? झंडा चढ़ाथे बाबा जी के। अच्छा। ते डहान ले आत गा। बलबला चीला खाय ल गे रहे। हाँ। ए काय रे रोगहा धुरतार? दाई करा हूँ बाबा, तिहार कहिके। बाई करा हस? दाई, दाई गा। अरे, कस रे, ओतक सुंदर करिया करिया बार रहिस। ए तो रोगहा जानो मानो खस्सी बोकरा कस दिखथे बे। ए बोकरा कटिंग नो हे बाबा। हाँ। ये कुकरा कनी, कुकरा। वाह रे कुकरा वाले, ए भोला। ओए। अरे लता बेटी अतक बेर ले स्कूल नहीं आए हे, कति डहर गे हे तेरे? वाह, मैं तो उही डहन देखेंव, मंच डहन गा। मंच डहर गे हे? तो? अरे, अरे। चल, चल, चल। ए लता के मम्मी, अरे वो तो मंच डहर गे हे कहत, टूरा हर भोला राम हरे। Hello, hello. अरे भोला। काय वो? अरे मोर लता बेटी देखेस का कथों गा? अब मैं कइसे बतांव? टूरी ह भगा गे हे। कहीं कहूं तहन कटकिट कटकिट करही मोरे बर। अरे भोला, ते ओकर जाके बैठा रहते मेरी। अरे वो दे लइका पूछत रहिस वो का साग खाही तेला। बे! काय बाबा? खाना के टाइम हो गे। हाँ, हाँ, हाँ। जल्दी लता बेटी ल बुला के ले आ। हाँ। एक साथ बैठ के खाना खाबो रे बेटा। ते लता पहिली पूछे ना बाबा। हाँ, हाँ। ना वो डोकरी दाई। हाँ रे। लता बहिनी हे ना, ना बाबा। अरे भला करा ना भाई। त लता बहिनी ल कहत गा। कइसे पगला गे हे टूरा का रे, वही चुल कथे। लता बहिनी भगा गे। खतम हो गे। पगला गे। हेलो। कस रे दोबला नहीं तो। हेलो। मोर बेटी ते भगा गे, भगा गे कथा। तो का जाते ते मेरी? का जाते? वो डौका जाते। इतना मार मारहूं तोर प्राण छूट दे रे। तो कहे लागथे रे। हेलो। ओ का जाते रे? वो डौका जाते। एतिया बोलो ना तोला। हम नहीं आन जा। ए भोला, ते एतिया रे। ओ, हमला मारा डोकरी फोकट का तर क्या? त ते ह ये सब बात ल कइसे जानथस रे? ओ, तुमन ला बताहूं ना। काला बताहस? वो आज शूटिंग के बात ला। अई, तो शूटिंग हमर घर के बात हे रे। त तुंहर घर के बताहूं नहीं का पड़ोसी घर के। बोल! ओही साफ साफ शब्द में नहीं बोलते रे धूर्तान। दाऊ जी तोर घर में ऐसे ऐसे घटना होथे। त ये घटना होही त मजा नहीं होही साले हा। हाँ, तुम तो बड़ बड़े आदमी हो ना। ओला भून देंगे, पैसा में काट देंगे। अब मरो डोकरा। ए भोला, ते एतिया रे। हम नहीं आन। मैं तो एतिया गे हों ना। का पता मैं डोकरी के मारे रे। ते ह जानथस ना? हाँ। मोर बेटी कहाँ आइसे, कहाँ गिसे तेला? हाँ। आई कहते होते मोर बेटी आ गया। ज्यादा बात तार के। जल्दी हो। अरे! ओए! कोतवाल ला बला रे। का बगा? तुरंत बइठका। वाह। एकर पगड़ी बंधा हे, फैसला ल करके आही। वाह। तोला कहीं लागथे वो? मोला का लागही रे पगली? अरे लगना तो तोला चाही रे। महतारी के सिखोय बेटी कथे, बाप के सिखोय बेटा। अतना जन बाढ़े लइका, कोन से रस्ता म आथे, कोन से रस्ता म जाथे, थोरको फरक नहीं लगिस रे। आदे त परस्ता म आदे त परस्ता म जात रिहिस। अइसने देखे कोन ह जात रिहिस? अरे भोलाराम। ओए। तोर आँखी म देखेस रे। त आँखी म देखहूं कि कान म देखहूं डोकरा? तोर कान में सुनेस रे। ए, कइसे बुलाथे समझ नहीं आय दादा मोला यार। ए, टूरी का कर रे बे? ओ हे ना। हाँ। ओ गरीबदास के टूरा हे ना। ओकरे सन। अबे! ओ साले बनबिलवा जेन कसम खाय रहिस तेकर घर गे हे रे। देखथस रे तोर लइका के चाल ला रे। का ये बात बोलत हे ते सत्य हे रे भोला? सही बात हे बाबा, सही बात हे गा। अगर बात सत्य हो जाही, त तो ते साले बच जबे रे। मैं मर गेंव, नहीं बाचेंव दादा। अउ कोई गलत निकलिस, कुटी कुटी काट के साले नहीं कौआ कुकुर ला खवाहूं रे। चल बे, ते सब ले जानथस ना। ले चल, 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 चल बाबा। चल सीधा चल। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया मा होत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। हाँ, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। हाँ, कोनो हाँसत हे,